राम राम भाई सारे गांव आळां नै, सारे निवासियां नै। भाई, आज मैं या घोषणा करणा चाह रह्या हूँ कि आज से इस गांव का मठाधीश अपणा भाई हितेश। समझे के है यो सरपंच अपणे आप नै? भगवान है यो? यो कौण होगा किसे की तकदीर का फैसला करण आळा? मन्नै कितना करया इस गाम की खातिर, अर इसनै छोड़ूं कोन्या, बदला लूंगा, बर्बाद कर दूंगा। जाणता कोन्या वो बनवारी नै, बनवारी के चीज सै। अरे गुल्लू, कित रह गया रे? आजा भाई, लेट होण लाग रहे हां। ये कुर्ती के बटन तो बंद कर लियो। अरे ये तो मैं बंद कर लूंगा, क्यूं टेंशन में हो तू? भाई। भाई, क्यूं लेट करण लाग रहे हो, हैं? ना, बैग बुग तो सारे गाड़ी में धरवा रखे, और धर दी रह गया तो बता। उन बैगां में है ना, मन्नै पैंट बुशर्ट घाल दी है, जो लेणा देणा है ना, हाँ। वो कर दिया है। अर इब तम मानता नै ले जाओ। माँ, सारो काम करवा दूंगी, तू टेंशन। करवा दूंगी? तू कड़ै तैयार हो रही सै? अच्छा, मैं तैयार कोनी हूँ? देवर कै देवराणी ल्याऊं, भाभी के बिना कदे देवराणी आया करे? अर मेरी बात सुण, मन्नै ही तैयार करी है, ले जा बेटा, कोई बात कोनी। भाभी भी जाओ के गेली, फिर तो आली माँ बन्नो। और इसकी जरूरत के थी उड़ै, हम दोनों भाई जाके ल्यावांगे। अर ल्याणी के थी, फेरे तो हो रहे हैं, बस वा ल्याणी ल्याणी रह रही सै। अरे भाई, किम्मे कहने की जरूरत नहीं है, मेरी बहू सरपंचनी है, ठीक सै? जो सरपंचनी नै बोलेगा ना उल्टा, फिर खैर नहीं है उसकी। माँ ही तैयार करी मन्नै। ए माँ, मजाक करो। ले, ये माँ नै ले जियो बेटा। ये सारे हैं। धरे थे माँ मेरे पे। कोई बात ना, फिर के हो गया? पैसा तो जितना फालतू उतना ही बढ़िया। जिस जिसकी मान वो करवाओ ना, उसकी कर दी। अरे वो छल्ले ले जाया करन साळियां ताईं। अच्छा, बताण लाग रही हूँ तेरे भाई तै। एक बात बता, गैल मेरे दो जणे भेजण लाग रही तू, इनका काम के सै उड़ै? माँ, उड़ै इस पै मांगूंगा के रपिये, सरपंच सूं गाम का। अरे मांगे तो कोनी, इसमें अच्छे लगते हैं। सरपंच भी घर की लुगाई को लेके खर्चा काढ्या। अरे माँ, मैं के कहूँ, तू भलाए गाम नै संभालता हो, लेकिन तन्नै संभालण आळी भाभी सै। भाभी है, सही बात सै भाई। कोई देवर, थारे भी ल्या देंगा, चिंता ना कर। ए, आ तो घणे साल पहले रही सै, तो आप बचा बचा के ल्याणी है, ये वार ना करो। मैं कहूंगा फिर तू माँ ऐसी करेगी, साइड देनी चालो फिर वार ना। कैसा लग रहा है? ठीक है माँ। आराम तै कती जमा है। हाँ। या के प्यार तै ल्याओ हो। जो दियो बेटा। न्यू बस हंसता रहो परिवार, उस समय खुश हूँ मैं। हाँ, क्या के? निकी, भाज के आरता की थाली ल्या। ल्याऊं हूँ माँ। सड़ दे इसे ले। के बात, गुस्सा में क्यों हो रहे हो? बस, मेरी गेल आज कोई भी फालतू बात नहीं करेगा। ए, फालतू बात क्यां नै करां थे हम? ले माँ। शुभ दिन सै। मन्नै जब कह दी ना, फेंक दे, फूंक दे, ठा दे। के है स्याणा यो? के धरया है आरता की थाली में? क्यां खातर लाई है यो? किसका आरता करेगी? तेरा करूंगी आरता, और के दूसरे करण जांगी? मठाधीश तो तू बण्या है। मठाधीश मैं कोना बण्या, मठाधीश बण्या है वो सुखबीर आळा हितेश। जा ले जा थाल नै अर जाके उसकी आरती कर आ, जा। बाबू, आप तो न्यू कहो थे मठाधीश मैं बनूंगा, मैंने बात कर राखी है सरपंच गेले, फिर यो के हो गया? वो क्यों बणा दिया मठाधीश? वो तो काल का छोरा है, उसनै क्यां का ज्ञान सै? बस याए तो बात सै, याए तो बात सै जिसनै सोच सोच के मेरी खाल चढ़ण लाग रही सै। वो काल का रिंगट, उसनै के बेरा, अर मन्नै अपणी जिंदगी घाल दी मंदिर की सेवा में। आज यो चढ़ाई का काम सै, आज यो दान पात्र का काम सै, आज यो चंदा मांगण का काम सै, आज भंडारा का काम सै, सब कामां में अपणा पसीना न्यू बहाए गया, न्यू बहाए गया। लास्ट में इस सरपंच नै मेरे तै यो सिला दिया, आखिर में जाके इसनै ऐन मौके पे मेरी पीठ में चक्कू मारया सै इसनै। मैं जब तै नाटी थी तन्नै, मखा भरोसा ना करे किसे पे भी, कोई विश्वास का लायक कोन्या, पर मान्या भी किसे की तू। या बात आज मन्नै बेरा पाट गई, अपणा ही माणस धोखा दिया करे, अर जब इंसान की उम्मीद टूटा करे ना, वो माणस बेरा ना के कर गुजरया करे। वो तेरा ही खास था ना? था ना? हाँ। और आज उसनै वो छोरा बणा दिया मठाधीश। बाबू, घणा विश्वास करया करदा नी तू सरपंच पे, दे गया नी धोखा। इब आपां के करांगे? तन्नै सपने देखे थे, उनका के होगा? बेटी, सपने तो जो मैंने देखे थे ना, वो पूरे होंगे। फर्क सिर्फ इतना है, बस थोड़ा टाइम लागेगा। इसनै जो गलत काम मेरी गेल्या करया है ना, उसनै सजा देण में मन्नै थोड़ा सा टाइम चाहिए बस। के करेगा टाइम लेकर? टाइम था वो जा लिया, इब तो बैठ जा घर नै आराम तै। तन्नै न्यू तो ना बेरा, घायल शेर आच्छे बीछे शेर तै घणा खतरनाक हो जाया करै सै। इसतै बढ़िया वो मन्नै जी तै मरवा देता, फायदे में रह जाता, लेकिन उसने मेरे ती जो घा दिया है ना, मैं उसका बदला उसतै जरूर लूंगा। अर आज बनवारी सौं खावै है, जब तै उस सरपंच नै और उसके कुणबे नै माटी में नहीं मिला दूंगा ना, उसनै बर्बाद नहीं कर दूंगा, जब तक मन्नै चैन नहीं आवैगा, मन्नै अन्न और पाणी रास नहीं आवैगा। मैं न्यू कहूँ बेहूदा, रुख के मार मार बात ना करया करै। देख कित जाओ सो, सुणदे कोनी। आपनै अपणे दिमाग तै कती जमा ए काम कोनी लिया के? हैं? क्यों? तो इस घर में रिश्ता करण की के जरूरत थी अपणी छोरी की? या कोई गंवार सै? अच्छी पढ़ी लिखी रही, सुंदर रही, इतने सुथरे सुथरे रिश्ते तैयार बैठे होंगे, अर तमनै उस कुणबे में किसनै बहका दिए तम? बेरा है कितना गलत, कितना गैर खानदान सै वो। पंडित जी, बात क्या हुई है? साफ साफ बता दो ना, गोल गोल घुमाण लाग रहे हो। सुखी, मैं सिर्फ इतनी बताया चाहूँ सूं, अक इस बेटी नै उस घर में कती मत घालो। इब तो बात म्हारे हाथ में सै। किसी बात कर रहे हो चाचा? उस घर में ब्याह हो रहा है मेरा, और क्या हाथ में है? आज विदाई है मेरी। बेटी, विदाई है, होई नहीं है। अर तेरा बाबू संतराम मेरा बहुत अच्छा दोस्त था, तो इस हिसाब तै तू मेरी भी बेटी होई। मैं अपणी आंख्यां तै मेरी बेटी का जीवन बर्बाद होता क्यूकर देख सकूं सूं? थम के कहण लाग रहे हो काका? थारी बात इब भी समझ में ना आई म्हारे तो। बात के है वा साफ साफ बताओ। देखो जी, जो बिचौलिया था ना, उसने तो म्हारे ती बहुत घणी बात बताई थी, बहुत अच्छा परिवार सै, बहुत बढ़िया काम धंधे हैं, और छोरा का भी अच्छा चाल चलन है और बढ़िया व्यवहार है। तो तम या बात किस तरह कहो सो? माँ, मैं नींबू पाणी बणा के नै प्याओ चाचा ती, दिमाग में गर्मी से रिलीज कर। अर सब क्याहें की तो मौज है उनकै, व्यवहार में कमी है उन माणसां कै। घर की सरपंची रही, थोड़े ठिकाणे के आदमी है, चाचा के बेरा ना बुद्धि में के आ रहा है एकदम। शाबाश बेटा, चश्मा लाग रहा है तेरी आंख्यां पे, तन्नै इब दिखता कोन्या, म्हारी उम्र में इब तू जाण लिया सै। दिन रात के फर्क नै बहुत अच्छी तरियां जाणां हां हम। तो हाँ। चाचा किमे बताओगा जब भी बेरा पाटेगा, गोल गोल घुमाण लाग रहा बातां नै। अरे तो बतावण लाग रहा, उनके घर की, खानदान की सारी हिस्ट्री बताऊंगा। तो छोरा सै ना गुल्लू, इसनै तम पसंद करके आए हो। 15 दिन ती इनके घर में एक बैराणी छोरी रही थी, किस हक तै रही थी, किस अधिकार तै रही थी? अर फेर इन्नै वा अपणे घर तै ताई, वो छोरी नै इस छोरे पै कर दिया केस। सिर्फ इसके भाई की सरपंची ए काम आई थी, जो उननै वो केस ठाणा पड़ गया, उनके मुंह में रुपया की गड्डी ठूस दी थी, नहीं तो आज थारे थारे नहीं, सारे समाज के स्यामी इनके खानदान की सच्चाई अखबारां में आ ली है। अर रही बात इसके भाई संदीप की, वो सरपंच जरूर है, लेकिन नहायत ही भ्रष्ट आदमी है। जब भी ग्रांट मिले है ना, 60% नै तो वो खा जाए है, 40% में काम करावे है। ये रोड न्यू थोड़ी टूटे पड़े सै। आच्छी तरियां जाणूं मैं, जो इसका सीए है, जो इसके अकाउंटेंट सैं, उनकी गेल्यां उठ बैठ सै, सारे कच्चे चिट्ठे खोल राखे सैं, उननै के बात करण लाग रहे सो। माँ, जे इतना ही घटिया परिवार है, तो आप ही कोनी घालणा छोरी नै, जिंदगी थोड़ी बर्बाद करनी है इसकी। हाँ बेटी, ठीक कह रही है, इस बोड़िया कै समझ में बात आगी, लेकिन थारे नहीं आई। मैं न्यू कहूँ सूं, इब भी टाइम सै, छोरी के जीवन नै बचा लो। चाचा। नहीं तो पछताओगे। चाय पाणी पीणी? बेटी, चाय पाणी तो मैं पी के आया था, के बात होगी? कोई बात ना, हमारा घर का फैसला हम कर लेंगे। सालू। बेटी, ठीक है चाचा। तेरा चाचा। ये बात तो सुण ले, चाचा नै कोई सवार थोड़ी ना। हाँ, तो घर का काम पाछे बतला लेंगे। बेटा, कोई बात ना, रुक जाओ। समझदार सै या, कोई मूर्ख नहीं है, लेकिन मन्नै अपणा जो फर्ज पूरा करणा था ना। ठीक सै चाचा, कर दिया था हमने फर्ज पूरा। चाय पाणी पीणी हो तो बताओ। प्या दी बेटी चाय पाणी, बहुत मानी तमने मेरी। अगर तम जाणो, अब थारी मर्जी। चाचा, बुरा ना मानियो, बालक। बावळे हो रहे हो के भाई? बावळी तो तू हो रही है सालू। अगर कोई आदमी किमे बताण खातर घर नै चाल कै आया है, तो किमे ना किमे तो सच्चाई होगी ना। भाभी, थारी बात जमा ठीक सै। मैं उनकी बेइज्जती ना करणा चाहूँ थी। पर एक बात बताओ नै, है तो वो भी मेरे सासरे का ए आदमी, उसकै स्यामी घर के फैसले बताणे मन्नै ठीक ना लागे। सासरे का तो बाद में होया तेरे का, उसतै पहले अपणा बाबू का दोस्त था। आगी समझ में? अर घरां आए आदमी के न्यू लत्ते नहीं तारे थे, ज्यूकर तन्नै तारे हैं। अब चाचा ये दो जोड़े हाथ जा। अर माँ, मैं पहले कहूँ था अक एक बार मैं देख आऊंगा, वो बिचौले की आंख मीच कै नै तमने विश्वास कर लिया, रिश्ता कर दिया। ए माँ, ये तो खामखा छो करे है। मन्नै जो ठीक लगे ना, मन्नै कर दिया। तो हमनै ठीक ए लगे, हम तन्नै कोनी घालां। आगी समझ में? बावळा हो रहा के? हाँ बेटी, भाई ठीक कह सै, जब इतनी ए कमी सै उनमें, तो तन्ने के सुख दे देंगे वह? ब्याह तो तन्ने करा था माँ उड़ै, हैं? अपना आप तो रिश्ता मैं देख के ना ल्याई। सबने बेरा, रिश्तेदारी ने, अगड़ पड़ोस ने, सबने तो बेरा कि मेरा ब्याह हो लिया। तो फिर और सबने नू बेरा आज मेरी विदाई है। तो के बात होगी? तड़कै 70 कमी मेरे में लिकड़ेंगी। आंख्यां देखी माखी कोनी खाई जा, क्यूकर कुआं में धका दे तन्ने, बावली बात करण लाग रही तू। और उसकी माँ पूरी सुणी है चाचे की, इब तो आधी बात बताई है, के बेरा के के खड्डे खोद रहे होंगे वह। कोई ना फिर, अगर खड्डे उनने खोदे होंगे ना, लुगाई चाह तो के ना कर दे, वह खड्डे मैं भरवाणा भी जाणू। पर रिश्ता तो मैं नू ना तोड़ू। ए माँ। कोई फायदा ना है इसने समझाण का, ना माने यार। एक बात बता ना माँ, तू चल किते और ब्याहगी तड़कै मन्ने, हैं? जब उन्हें ढंग ते भी राख ली ना, तो भी मैं दूज बरवाजूंगी। आज वे भी से लिकड़ गई, फिर कितनी बारी बिठा देगी? बेबे देख ले, हमने तेरे सारे फैसले मान लिए, पर यो फैसला हम ना मानां। म्हारे भी मान ले को हाँ। बेटी के फैसले तकदीर करया करे। अर के बेरा मेरे जाण तै मैं सुधर जा, मैं सुधार दूंगी जितनी मेरे पे होवेगी। मना करना माँ तू, यूं तो रिश्ते ना टूट्या करे। ये जितनी गहरी बात कह के गया है ना, इनमें तो रिश्ते सुधरण आली कोई गुंजाइश कोनी लागदी मन्ने। जितना भी मेरे गेल हो ना, तो सुधर सके है माँ। के सुधरा था, जब काल ने तेरे किमे ऊक चूक होगी तो किसने मुंह दिखावां हम? कोई ना, फिर छोड़ दो, जे ना माने, कर लेण दे अपने मन की। भाभी, तू तो समझ ले मेरी बात ने। बेटी, मन्ने भी कुछ ठीक सा ना लागदा। पर तू जिद कर रही है ना, या जिद छोड़ दे। मैं अपने मरे बाप का कलंक ना लगवाना चाहती। ना माने माँ, किसे साले की ना माने। इन्हें तो जरा सी लागे, तड़कै लोग नू कहेंगे अक बाप तो सरपंच था, उनकी में कमी थी, जब तो विदाई वाले दिन छोड़ गए। बेटी, ये कमी तो के बेरा इसका गारा तो भर जाएगा। और जब तक उड़ै दुख पाओगी या मर मर के जीवेगी ना, तो मैं जिंदा जी मर जाऊंगी। वा मेरी किस्मत होगी, पर उड़ै है ना, मेरे बाप ने नू कहणिया कोन्या अक मर गया जब तै बिगड़ रही थी। ठीक सै बेटी, ना मानना तो और के इलाज। कुछ। अशोक, कहाँ गए सारे घर के? मौसी, राम राम। और ठीक हो? राम राम। राम राम। बैठ। बैठो, आप बैठो। हाँ, राम राम। सुना के कित गई? और आण में कोई दिक्कत परेशानी तो ना हुई? ना, ना, किसी दिक्कत परेशानी। घर का साधन ले रहे सां, और ठेठ ते ठेठ ते आराम ते बैठे आए एसी में। ना, मैं जाए तो कहूँ था, यो रोड़ा थोड़ा खराब है, गाम की फिरनी बगाणा पड़े। इन सरपंचां ने जीणा हराम कर राख्या ने। अच्छा रै शौकी, तेरे भी मजाक करण की आदत गई कोनी। दिखा, शौक कह दिया, हजम कोनी होया तेरा। रिश्तेदार दिल पे क्यों ले है? तन्ने थोड़ी कहूँ, म्हारा गांव वाला सरपंच की बात सै। कोई बात ना, तो देखभाल के बनाना चाहिए था ना सरपंच भी। एक तो खड़ी खड़ी बात सुनी जागी, किमे चाह पानी बनाओ। चाह ठीक सै जी, या मजाक ही, सरपंच जी की नीयत पै आंगली ना ठा दियो। कोई बात कोनी, मजाक चाल्या करै। और मौसी, तबीयत पानी ठीक सै ना? हाँ, जमा ठीक ठाक सूं। और घर में सारे ठीक ठाक थे ना? हाँ, थारा आशीर्वाद सै, मौज मंगल सै जमा। आशीर्वाद तो भगवान का सै ले सब पै, और होना भी चाहिए। भगवान किसने देखा, बड़े बूढ़े देखां सां हम तो, अर इन्हें का आशीर्वाद। अरे, बहुत घणी आण करके आए हो भाई। आण के, रोटियां की तो नाट के आए सां, कसूती वो कर रहे थे कि भाई रोटी खा लियो, खा लियो। फिर भी इतनी वार। ए बेटा। रिश्तेदारी में हो जा। बेटी, थोड़ा सा करवा ले सूण, माड़ा सा लाऊंगी। ये तो सूणो ही तो के एलर्जी। मांगी मरती। कोई बात ना, बालक सै। जिंदी जागती रह तू, हैं? और सुन ले, छोटी भाण की ढाल राखनी है। ठीक है, कदे दुरानी आले नाते बरतै इसके गेली। टेंशन ना करो थे। अरे मेरे तो टेंशन कोनी, माँ कर रहे हैं इस ताली टेंशन। हाँ, टेंशन किससे मैं भी हूँ के? ना, बालक बालक सै। चार, पाँच, छह, कदे गिनती भूल जा। सात। इसी पागल ना तेरी माँ, ठीक सै? मेरे बेटा की जिंदगी बनाए रखो, मेरे बेटा की। लोटा को मारता जिंदगी बन जाए। तेरे मुंह ना तोड़ दूंगी मैं। यो माथा में मारन लोटा, बोलने बहुत लग गया, बहू तो क्या ही है। बेटी, 16 पां धर दे आगे। ये। चालू के माँ भी। और है? मन्ने भी 16 वाला की धरना है। तन्ने पेट पलणी है, चालना है। देख, एकली गई। ले, थमने दे। बढ़िया खान पीन का बना दो, नाश्ता पानी करा दो। पहले तो ना दूध ताता कर दे, बहू ते एक गिलास दूध दे दे। हाँ। ये बेटी, ले, ये दूध पी ले। बड़ा मीठा कम गेर के लाई हूँ मैं। मैं आजकल बड़ा कम मीठा पीवा है ना, मैंने भी सोची मैं हाले थोड़ा कम कर ले। तेज ले आऊं की चीनी? के ही? दूध था उसमें? हाँ तो क्या हो गया? दूध था, गेर दिया मन्ने। कोन्या पसंद मन्ने दूध पीणा। तो बता देती बेटी, मुंह तो खोल देती, मैं चा बना लेती। अच्छा, तन्ने के के पसंद है, तन्ने बताया कदी? तो रिश्ता करण गई जब बताया हो, पाछे बताया हो। तो मेरी पसंद नापसंद का के हो? पसंद तो वैसे तो नॉर्मल है तेरे खातर, है ना, बहू खातर दूध ल्याणा। के बेरा कितने हक ने प्यारी है। कितना? मतलब? मतलब भी मैं बताऊं के? कांड करते हैं तो ना सोचा तू। इतना शरीफ मुंह करके दिखावा है ना मन्ने, है ना तू उतनी शरीफ? शरीफ सूं मैं, मन्ने कोई कांड कोनी करया। सच्ची माँ की सूं। है, क्यों कती शर्म कोनी आती? क्यों अपनी मरी माँ ने लजाण लाग रही है तू? बेटी, मैं कोनी बेटी मत ना बोलना अपना गंदा मुंह तै मन्ने। आगी बात समझ? निहायती नीच औरत है तू। क्यों? क्यों कर रही है तू इसा? मन्ने के करया है? मन्ने अच्छी आवभगत करी तेरी, बढ़िया तरीके तै तेरा सब कुछ सोण शास्त्र करे। लोक दिखावा। सब लोक दिखावा है। लेकिन नू मत ना सोच लिए, अक तेरा जी करेगा जब तू मेरा लात मार के बाहर गेर देगी, तेरा जी करेगा ना जब वो गंदापन इस घर में खेल लेगी। बतेरे दिन खेल लिया, इब यो घर नू चालेगा ज्यूकर मैं चाहूंगी। मेरी बड्डी बहू तै बूझ के देख, जमा गंदी हो तै, मन्ने एक दिन भी जवा सूती बिठाई हो तै। जब आज तक तेरे गेल उसकी निभ रही है तो वा तेरे ते बड़ी गंदी पाओगी। तन्ने सारा कुणबा गंदा लागे। और के है? फिर तू के करण आई बेबे? अपना हक लेण। हैं? हाँ। यो आला हा मुंह ना पाड़े, बंद कर ले इसने। ये तो मुंह पाटेगा, ये पाट्या कड़े तेरा। आई ने एक दिन ना होया, हक से। हाँ तो सात फेरे ले रखे तेरा छोरा गेली। हाँ। ठप्पा लगवा रखा है अपनी जिंदगी पे। मैं भी फेरे लेकर रही हूँ, मैं क्या पैदा हो रही हूँ। काश इस कुणबे में तू ना आती तो के बेरा इतना गंदा ना होता। कौन? मेरी बात सुन, ये दो जोड़े हाथ, ना मेरे धोरे बैठा कर, ना मेरे तै बोल्या कर, ना मेरा कोई काम करया कर, और मेरा तै तू फंस्या मत कर। मैं तेरी ऐसी जात तारूंगी, तेरा समझ में नहीं आओगी। बेटी। हाथ मत ना लाइए। अच्छा, बिना हाथ लाए बोल पड़ूं? ना, कोई जरूरत कोन्या। अपनी लाडली बहू आगे श्लोक सुना जाके, वा सुनेगी तेरी अच्छी। तो तू भी तो मेरी लाडली है बेटी। मेरी ना लागे तू तो लापूंगी। खड़ी हो ले बस, मेरे कमरा में मत ना आया कर। नीच। पता कितनी बेटियां की जिंदगी खराब कर रही है ये बागियाड़े। ये भी मन्ने फंटिया में लेऊ है, बैम मत रह, तेरा पंख मैं काटूंगी। माँ, क्यों गो माँ? बहू कोन्या आई, बवाल आ गया। होयो भी होगो किमे? दूध का गिलास मारया बगा के न। दूध बगा के? हाँ, और न्यू बोली आंगली दिखा दिखा के, खबरदार है, जब मेरे कमरे में बड़गी है, तेरे कैसी गंदी लुगाई आई। मीरू, मन्ने तेरे ते कदे किमे कही है बेटी? ना माँ, मन्ने तो इतनी साल हो गया है, मन्ने तो कदे छोटी बड़ी बात कोनी कही। मन्ने यही बात कही थी, मगर मेरी बड्डी बहू तै बूझ ले, जब मन्ने सुत्ती बिठाई हो तो न्यू बोली, वाह, तेरे ते भी गंदी। गंदी? ऊं के पग पर पग धर दियो। बेटी, पग्गां का तो बेरा कोना, बाकी है ना, उसके आचार विचार इसे लागे वा म्हारे पर काटेगी। पर काटेगी या कटवाओगी, या बात टेम बताओगो माँ। आवण दे संदीप जी ने शाम के, सारी बात बताऊंगी। बेरा के है बेटी, मन्ने इसके घर बसाण आले काम तो कोन लागते, इसा लागे है जो इसका चक्कर पक्कर किते और है, और या ना अड़े किमे खसोटण आई है। मन्ने इसा लाग्या उसकी बातां तै, चाहे वा ना भी हो बेटी। देख लियो माँ नतीजो पढ़ाण लिखाण को। कॉलेजां में और छोरी के सीखण ने जाए ही, यही तो करे हैं। भूत मैं भी बन के आई ही, पर की ढाल मैं तो कोन करी, आम ताई लखण दिखा दिया न तो। मैं तो डर गई। मेरे तो कोई आज ताई ऊंची आवाज में भी ना बोल्या। माँ, डरने की जरूरत कोनी, थारा बेटा ही भी थारे साथ, और थारी बहू है, बहू ना समझो, बेटी हूँ मैं भी थारी। देख कइयां करेगी वा घर ने अद्धर। ठीक सै, तू संदीप आगे जिकरा करिए एक बार। हाँ, आज शाम का सारी बात बताऊंगी। हाँ। चल। कोई ना, खड़ा हो लो, मैं चाय बना के लाऊं। मैं तो डर गई बेबे। डरे काम कोन चाले। यो भी घणो रासो हो। एने सिखावणी जरूरी है, नहीं तो मैं तो आके बसायो है, इतनी साल होगी घरे। उखाड़ देगी 2 मिनट। सुनो जी। हाँ जी। मुंह तो धुपतो रहेगो, घर की इज्जत धुपण पा रही है। घर की इज्जत? के हो गया? ल्याया हो नई बन्नो, उनका लखण देख के तो या लागे है, बसे बसाए घर ने उजाड़ देगी। के कर दिया इसा उसने, हैं? अर के बोलण लाग रही है, घर की इज्जत होएगी रे, फलाणा होगा। दाऊ ठीक ठाक तो सै ना, कि डॉक्टर के दिखा के ल्याऊं तने? मैं तो ठीक हूँ जी, पण माँ तो ठीक कोनी। बीनणी के कन्ने गई दूध को गिलास लेके, दे के मारे गिलास ने माँ के मुंह पे। आज तक इतनी साल होगी, मैं कदे माँ के सामने बोली हूँ? दूध का गिलास मुंह पे मारया है? या जचण आली बात तो कोनी, पर तू कह सै तो सच्चाई ए पाओगी। जद माँ कदे किमे बोल भी गई ना छोटी बड्डी बात, तो मैं घूंट ने भर ली, डर लागे है माँ को। और डरने की, माँ मारे थोड़ी है मन्ने, इज्जत करूँ। और बा आवता इतनी बात सुना दी माँ ने। स्याणी, लागे है कि मन्ने किमे गड़बड़ ए हो ली। गड़बड़ किमी कोनी, बहुत सारी पावेगी। मैं या कहूँ, जांच पड़ताल करवा ल्यो। इब्बी भी बेटी बाप के किमी घणो बिगड़्यो कोनी, और जब बाद में किमी ऊंच नीच होगी, पाछे नाश घणो हो जाओ। माँ तो कदे किसे तै किमे बोले कोनी, इसी लाडां में राखे सै। और कै साल हो गए तन्ने, तन्ने भी तो दिखे सै माँ किसी रह सै किसी नहीं, पर उसने या हरकत करी है, ठीक बात ना है। चिंता ना करे स्याणी, गाम का सरपंच हूँ, गाम के फैसले करण लाग रहा हूँ, और जब घर ए न्यू खराब हो गया तो गाम के कौन फैसले करवाओगा, कौन मन्ने सरपंच आगे बनाओगा? जदी कहूँ, टाइम रहता बात ने संभाल ल्योगा ने, तो सरपंची की भी इज्जत रह जाएगी, अर बीनणी की भी रह जाएगी, नहीं तो उड़ा के उरू झोला पटियार बाज जाएगी। मन्ने न्यू लागे है, इनको कठे न कठे चक्कर चाले है। दाऊ सोच के बोल, के बोलण लाग रही है, चक्कर चाले है, अर चाले भी है ना, तो मैं आप देख लूंगा। तू टेंशन ना ले, बस तू ध्यान राख थोड़ा सा, और उससे थोड़ा हिसाब तै बोल, ठीक है? देखो जी, मन्ने भी ते इतनी साल होगी, देखो हो, मैं भी गलत कोन बोलूँ, ना माँ बोले। अगर मैं गलत बोलती तो म्हारी इतनी जोर की अच्छी बनती कोनी, घर में आज तक चूं चां चपट कोनी हुई। और वो काम ताई आज बांगड़ बाज गया, माँ का आँख्या में पहली बार आंसू देखे ही। माँ रोवे ही माँ। किसका ग्रहण लाग गया और किसकी टोक लाग गई, हैं, घर का? अरे इसा हंसदा खेलदा परिवार का एकदम न्यू। ठीक सै, मैं देख लूंगा। कोई ना जी, देख लियो, मेरे तो घणी चिंता होई जा है, बसण देगी कि ना बसण दे। बात तो ठीक कहण लाग रही सै कि मन्ने किमे राह घाट तो घालना पड़ेगा इस बात का, ना तो बात और भी बिगड़ सके सै। माँ के आँख्यां में पाणी आ गया तो बात बड़ी ही सै। हाँ, सुना के ले गिलास पाणी का ल्या दे। हार गया आज तो जमा ए। मन्ने मेरे घरां छोड़। क्यों यार, रोण क्यां तै लाग रही है? मन्ने ना रहना उरे, मन्ने अपने घरां जाना है। तो किमे बात भी होगी, मेरे तै बता दे, किसे ने किमे कही है तेरे तै? मैं किसे ने कुछ ना बताना चाहती, बस मन्ने कोन्या रहना आड़े, मन्ने अपनी माँ धोरे, अपने परिवार धोरे जाना, आड़े कोई कोन्या मेरा। क्यों? मैं तेरा कोनी, यो परिवार तेरा कोनी? सात फेरे क्यां खातर लिए थे? जब हमने अपना ना मानती तो। अरे मेरे तै बता दे किमे बात सही इसी, मैं सॉर्ट आउट कर दूंगा। सॉर्ट आउट कोन्या होना, और मैं ना बताना चाहती थारे तै कुछ भी। क्यों? मैं तो थारे तै सच्चाई बताऊंगी, पर ना तो तम भरोसा करो, और जो भरोसा भी कर लोगे ना, तो न्यू ही होगा कि बहू के कारण घर पाट गया, लेकिन बहू पे के बीतती है, उससे किसे ने फर्क ना पड़ता। मन्ने तो मेरे घर के, मेरा परिवार ही समझ सके। मन्ने अपने घरां जाना है। क्यों ना करूंगा मैं तेरे ऊपर भरोसा? तू मेरे ऊपर भरोसा करेगी, मैं तेरे ऊपर भरोसा करूंगा, जिद्दे तो यो घर बसेगा। सोच ले, इब तो तू बड़ी बड़ी बात बोलण लाग रहा है। बड़ी बात बोलना स्याणा घणा ही आसान होया करे, पर अपनी लुगाई खातर कुछ करना, वो बहुत बड़ी बात हो, तेरे ते ना होवे। यार, तू नू क्यों करण लाग रही है? पहली तो चुप हो जा, रोवै ना। खामखा मेरा जी भी दुखी करण लाग रही है। और बात बता, के बात हुई है? वो तेरा भाई है ना, उसकी निगाह ठीक कोनी। के कहण लाग रही है? तेरा दिमाग तो ठिकाणे सर सै ना? देख लिया, मैं जब ना बताऊं थी। मतलब, ठीक सै, रुक जा, रोवै ना। एक तो खामखा बिचल रही है खुद भी, और मन्ने बिचलाण लाग रही है। मैं सही कहूँ, कुछ दिन हो गए, मैं कड़े एकली दिख जाऊं तो भी इसा अटपटा बोलेगा, मैं कुछ भी करूं उस पर अटपटा बोलेगा। साफ दिखण लाग रहा मन्ने। और मैंने या बात थारी माँ ती बताई, थारी माँ ने मेरे ती सुना दिया कि तू कोई हूर की परी तो है ना, मेरे घर में इतनी लुगाई है, नू है, मैं तो टाले कर दूंगी, मन्ने अपने घरां छोड़। माँ तै बताई तन्ने ये बात? बताई मन्ने, उसकी बहू मेरे में पड़ी, मेरे में के कमी है? भाभी भी मैं? सब में यार, सब में, जब तो अगला इसी हरकत करे है। उसने बेरा है अक उस पर तो कोई नाम लगाणिया ना है। फिर तन्ने आज तै पहले क्यां तै ना बताई मेरे तै ये बात? मन्ने ना बेरा, बस मन्ने रहना ए कोन्या आड़े। मेरी बात सुन। जब ना बताऊं थी, कर लिया मेरी बात सुन, कर लिया मैंने तेरे ऊपर भरोसा। तेरे ऊपर भरोसा नहीं करूंगा तो किस पर करूंगा? असली बात तो या सै ना, जिसका आदमी पैरां पै ना हो ना, उस लुगाई ने नू ही सहना पड़या करे, पर मैं ना सहूं। तन्ने आज का बाद किमे सहने की जरूरत कोनी, तेरा आदमी पैरां पै सै। रही बात भाई की, भाई ने तो मैं देखूंगा, गैल देखूंगा माँ ने अर गैल देखूंगा भाभी ने। तन्ने रोण की कोई जरूरत नहीं है, इस्से घर में रहेगी। तड़कन ची दुनिया किम्मे कहो। अगले ने इस चीज का घमंड है, वो तो सरपंच है, सब अरे सरपंच होगा, धोरै होगा, ठीक सै, मेरे ऊपर कोन्या सरपंच है। देख्या ना सरपंची आला। अब बात तो अरे भाई की मेर में सड़ गए। इस फाइल ने तो फेर पढ़िए। पहले मेरी बात का जवाब दे भाई। खड़े हो। तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने। के है के? तन्ने बेरा होना चाहिए, के चल रहा है इस घर में, के ना चल रहा है। तेरे ते या उम्मीद ना थी, इतना घटिया, नीच। शर्म आवै तेरे ते। जुबान संभाल के बात कर, मैं तेरा बड़ा भाई हूँ। फिर बड़ा भाई है तो कुछ भी करेगा? कुछ भी क्या कर दिया तेरा? अच्छा? हैं? अरे मेरा घर बर्बाद करण पर तुल रहा तू, और क्या करेगा इसते बढ़ के ना? अरे तेरा घर तो बसा दिया, और इसते फालतू क्या करूं? बाप होण के फर्ज निभा दिए, इब क्या करूंगा मैं तेरी खातर? ये बाप होण के फर्ज हैं? भाई। अरे तेरा बालकां बराबर सै। बालकां बराबर ही मानना है, थे भी बाप की नहीं इज्जत करो। बात तो ठीक है, पराए घरों आई है, पर तेरो तो खून को रिश्तो है ना, इज्जत कोन कर सके तू, किमे किमे बोलण लाग रहे हो। मैं किमे किमे बोलूं, वो तो दिख गया तन्ने भाभी। अरे यो के के करण लाग रहा है, वो ना दिखता तन्ने? अरे किसने समझाऊं, तू भी माँ सै। तो इसने करया के है, हैं? अरे कोई बताओगा मन्ने के चल रहा है? जो कदे ऊंची आवाज में बोल्या ना करते, आपस में आज वो लड़न लाग रहे हैं। तो पूछ ले माँ, इसके पायां तळै आ जा के रहा है, यो बोलण कुकर लाग रहा है न्यू। अरे माँ तै के बुझवावै सै तू, माँ कौन सी घाट सै? जै तू न्यू सोचै ना माँ, इस घर में किमे भी होगा अर मन्ने बेरा नहीं पटेगा, यो तेरा बहम सै, दिमाग में तै काढ दिए। गुल्लू, मेरा हाथ उठ जाएगा, मान जा। बिल्कुल तेरा हाथ उठा, मैं तन्ने जीता मारूंगा। पागल है के तू? पागल ए सूं मैं तो, जैसे जैसे काम होएगा ना, कोई भी पागल हो जाएगा। किसे किसे काम? मैं न्यू कहूँ माँ, मैं मेरी जबान गंदी कोनी करना चाहता, ना मेरे पर सच्चाई उगलवावे। पर रहण दे, उसने मेरे तै सारी बात बताई है, के होया है अर के ना होया है। देवर, किसा है यो? तू उगल दे आज, तेरे मन में जो जहर है ना, आज तक दबा के राखियो, उगलन दे ने, लुगाई आगी, बोलो। अरे आज ती तो मैं इसने भगवान बरगा भाई मान्या करता, राम मान्या करता, पर इसके काम तो कोनी आया 7 साल के ना। तो माँ, एक बात सुन ले, जै इस घर में यो रहेगा ना, तो मैं नहीं रहूंगा। बात सीधी साफ या सै, मेरा बाप का यो जाम रहा तो जाम मैं भी रहा हूँ, इतना आया कि मेरा भी सै इस घर में। अच्छा। हाँ। अब उतर आया कि? उतर आया। ठीक सै, तन्ने हक मिलेगा। जा। जा। नो सर, ये मगरमच्छ आले आंसू है ना, ये टपकाने छोड़ दे माँ, तेरे पर भी छो आवै सै तो। आवेगा। तेरा कसूर कोन्या। घर में गहन आ रहा है बेटा। माँ, ओ के हो रहा है यो? मेरा भाई मेरी कॉलर पकड़न लग। जिस घर में लुगाई ना आके जिंद आ जा ना, उस घर का न्यू बेड़ा गरक होया करे बेटा। वा लुगाई कोन्या आ रही, वा पाड़ तिवाड़े करवाण आ रही है। उसने उसके खिलाफ, उसने उसके खिलाफ षड्यंत्र रच रही है। इसका कोनी समझ में आ रही कोई बात। इब तो एक काम होगा बेटा, रो ना। मन्ने बेरा तन्ने बहुत कुछ करया है। अरे बाप चला गया था, सारी जिम्मेवारी तन्ने तो ठाई है। माँ। अर तन्ने किसा लाग्या होगा, मैं महसूस कर सकूं। तेरी माँ, बस रो ना। कित कमी रह गई थी? अरे तेरी परवरिश में कित कमी रह गई थी, कित तेरे संस्कार चले गए आज? अरे मैं तेरे संस्कारां तै न्यारा कित्ते कोन चाल्या माँ। मन्ने किसे का के बिगाड़या था, तन्ने नू कही ना बेटा, आड़े दान पुण्य करणा तो आड़े दान पुण्य करणा, किसे गरीब ती सेधणा कोन तो गरीब ती सेध्या नहीं माँ। मन्ने इस गाम खातर, इस घर खातर वे चीज करी है। आज इसने कॉलर पकड़ी तो माँ काल ने कोई गाम में पकड़ेगा। के हो गया इस घर में? माँ, अगर देवर या चाहवै है ना कि न्यारा हो जावां, तो एक काम करो, म्हाने कर दियो न्यारा। आज उन्ने हाथ उठायो है, काल ने मार के गेर देगो। मेरो कुण धणी धोरै है पाछे? बेटी, इब तो इसका एक रास्ता है, मैं पंडित धोरै पतरा दिखवा के आऊंगी। देख, कदे ऐसा ना होया म्हारे घर में। तू भी इतने साल तै आ रही है, कदे देख्या है के तन्ने ऊंची आवाज में बात करता गुल्लू? पर ईब करण लाग रहा है। तुम शांति रखो, मैं किमे न किमे कर घाल लूंगी बात ने। बोले गुल्लू कोनी माँ, बोले बा काली नागण है, शकल शकल गुल्लू की है। अर इब्बी भी टाइम है, संभाल ले घर ने, नहीं तो बिखर जाएगो, डस जाएगी बा पूरे घर ने। स्याणी, रुक जा, के बोलण लाग रही तू? अर न्यारे किस तै होवां? अर कदे आंगलियां तै भी नू दूर होए हैं के? कोई बात ना आज बेटा। इसने दो बात कह दी तो मैं इस तै न्यारा हो जाऊंगी। मेरी बात सुन, जिस चीज में भलाई होती हो ना, वो काम कर देना चाहिए। एक मैं पंडित तै बूझ आऊँ हूँ, उस पाछे थारा जो जी करै ना, तम न्यू कर लियो, ठीक है? अर माड़ा मन्ने पाणी ल्या दे। कोई ना, टेंशन ना। ओहो, ले आज का तो सारा काम निपटा दिया। महाराज जी, राम राम। काल की काल दे। राम राम, राम राम। और ठीक सो? ना, ठीक कोन्या। के बात है? कति गलत हो लिया, सब किमे टूट लिया, बिखर लिया, इब किमे कोन्या रह रहा। किमे बात भी होई होगी, नू तो बताओ मन्ने, होया के है? एक निरभाग लुगाई घर में आ जाया करे, वा के करया करे, घर तोड़या करे। अच्छा, ये पाछे ही गुल्लू ब्याह था? हाँ, कति उसने जीना हराम कर रख्या है। अच्छा। एक बार मन्ने पतरा दिखवाणा था। ठीक सै, कोई बात ना, फिर चिंता करने की जरूरत नहीं है, मालिक सब ठीक करेगा। ए बहू, वो पतरा ले आइए बैठा के। इसा राह बांध दियो अक कुणबा ना पाटै। राह तो मैं बांध दूंगा, और मैं राह बांधण खातर बैठा हूँ, और मन्ने करया के है? सारी उम्र लोगां के राह बांधे हैं। चलो, अच्छी बात सै जी, मैं तो बहुत आस लेकर आई हूँ आप धोरै। ऐसा है, चिंता करने की कति जरूरत नहीं सै। हाँ। बहुत सही जगह ली। ठीक, मन्ने सिर्फ एक बार न्यू बता दे, कौन सा जन्म है गुल्लू का जन्मदिन? वो 15 तारीख, छठा महीना, 2004। अच्छा, किस टाइम होया था? यो तड़के होया था जी। कै बजे? 8 बज के 30 मिनट पर। अच्छा। किमे दोष दाष तो नहीं है कुंडली में? दोष चाल रहा है थारे घर में। अच्छा। हमने कोई समाधान करना पड़ेगा, जै समाधान नहीं करया तो नुकसान और बड़ा भी हो सके है। समाधान तो सारा कर देंगे, कोई दिक्कत कोनी। वा बात तो ठीक सै, पहले मन्ने न्यू बताओ खोल के सारी बात। आजकल बहू के लक्षण के हैं? लक्षण ये हैं, गुल्लू के कान भर रहा है और सारे कुणबे का खिलाफ कर रही है। इब गुल्लू सारी उसकी सुणै है, चाहे अच्छी हो, चाहे भूंडी हो, चाहे न्याऊ हो। हम तो कति बाजे बजा बजा के हार लिए भाई। गुल्लू म्हारी नहीं सुणता। भाई भाई, हम फूट गेर दी। गेर दी। तगड़ी गेर दी। मन्ने को कति ना सुणन हो रहा। दोनों एक दूसरे के जान के दुश्मन। जान के दुश्मन। दुश्मन। अच्छा। आपने बेरा लग गया के पतरे में? कुछ समझ में नहीं आ रही, मैं के करूँ, के ना करूँ। मेरे समझ में आ गई। इस बहू के ऊपर थारे पड़ोस में किसी दूसरी जनानी ने किमे न किमे करवा राख्या सै। उसका तुमने यो दोष अगर मुक्त करना है, अब तो जो मैं कहूँ वो काम कर दिए। मतलब बहू ना बोलती? बहू में कोई और बोला है। किसी ने करवा रखा है थारे घर में किमे, उसका पा रहा है चौराहे पे। और उसकी खातर मैं बताऊंगा के करना सै। घर के चारों कूण्या में एक एक लोह की गुलमेघ गाड़ देनी है। अपने आप बंधन हो जाएगा, थारा घर हर एक चीज तै मुक्त हो जाएगा। ठीक सै जी, जुकर आप कहो हो ना, न्यू कर दूंगी। बस म्हारा घर ठीक हो जाना चाहिए, मन्ने और किमे नहीं चाहिए। ठीक सै जी, चलूँ मैं। सिर्फ एक बात का ध्यान रखना है, किसी ने बेरा नहीं पट जा, और रात का पहरा होना चाहिए। ठीक, 12 बजे सी गाड़ दूंगी। 12 तै 1 के बीच में। ठीक है। बैठ जा जीजी, चाय पी के चली जाइए। जा बेटी, चाय बना तेरी ताई का। चाय पीण का टेम कोनी बेबे, जांगी इतणा बेरा ना के होली मंगली पाओगी, संभाल लियो को जाके ना। फिर पीऊंगी कदे, घर परिवार ठीक हो जाएगा। स्याणा, शर्म आवे किमे थोड़ी बहुत? क्यों? आओ गाड़ा बैठा हूँ मैं। क्यों इनका घर में आग लगाण लाग रहा? बतेरी कर ली तो, बतेरा उजाड़ लिया ढूंढ इनका। के बतेरा कर लिया? इब तो कुछ भी ना हो लिया सै ना, इब तो बाल बराबर भी चोट ना लागी। अरे इनके घर तै कोए माणस की लाश तो साए साए करती जाए नहीं ली है इब। मेरा पेटा जब भरेगा, जब इनके घर का कति बूढ़ा उठ लेगा, राणी गहन हो लेगा, शांति भंग हो लेगी, माणस तो ही मर लेंगे। मैं नहीं छोड़ूं इनके घर ने एक मूसा भी, इनके घर का हिस्सा नाश करके दिखा दूंगा मैं इन्हें। मैं न्यू कहूँ सूं, इंसान ना देखे, यो भगवान तो देखे है, इसकी लाठी में आवाज नहीं है, एक न एक दिन भुगतेगा। अच्छा, तू बताओगी के? तू बताओगी मन्ने, मैं भुगतूंगा? मन्ने भुगत रखा है, जो कुछ करण लाग रहा हूँ ना, उसका मन्ने सारा बेरा है, मैं के करूँ सूं। अर दोबारा ज्ञान देण की कती जरूरत नहीं है। बोल बाली जाके अर अपने काम में दीदा ला ले। मैं तो काम में करूँ हूँ। मैंने कहूँ जा। सही कहूँ तने, देखिए, तेरे गेला कोई न्यू करे ना, जब लागा बेरा तने। बेचारा का घर का ऊँट मटीला ठाण लाग रहा है, बेशरम आदमी, शर्म ना आंदी। मेरे ना आया करती है सारी बात समझ में। मन्ने तो सिर्फ संदीप के घर का नाश दिखण लाग रहा है, वो करके मानूंगा। माँ, जे तू आवे ही थी, क्यों दुखी होई? इतना चाचा भी दुखी करया। तू मेरे तरफ फोन कर देती, मंगवा लेती अड्डे पे ते। ए बेटी, दुखी के होता तेरा चाचा? इसने तो मैं लेके और आई सूं, इसने फिर भी ज्ञान सै मोटर माटरां का, सारा ही ज्ञान। अरे, एक बात बता बेटी, मैं क्यूकर थारी माँ ने न्यू एकली छोड़ देता? इसकी उम्र देखी सै, इसने सुथरी तरियां दिखता ना भालता, कोई भी बात बन जा, रोड के ऊपर आंधे होकर लोग चाले हैं। अर तमने तो मैं कती अपने घर के माणस मानू हूँ, जाए ते मैं इनकी साल भाल रखा था, 24 घंटे माणस भेज देता। चाचा, मन्ने ना बेरा ये किसे है किसे ना, पर एक बात तो है, मन्ने तो सारी ढाल नाक में धुआं कर लिया इनके, पर ये चुसकते भी कोन्या। ए मेरी बेटी, जिन पैड़ा चाल रही है ना, न्यूए चाले जाइए। इनकी नासां में न्यूए दम राखिए ना, ये तन्ने पायां तले छड़ देंगे। मैं जाणू सूं कितनी घटिया नस्ल के लोग सैं ये। भाई, वो कड़े मर रहे हैं सारे, दिखते कोन्या। अरे ठोड़ा माँ मरण ने, तड़के के ऊपर चढ़ रहे सारे। भगवान जाणे के टाल मटोला करते हांडे सैं। तेरा जमाई ने न्यारा होण की कह दी, उसके ऊपर मीटिंग बिठा रखी सै। हाँ, ऊपर के फांसी खाएंगे सारे। वो लोग कौन ते हांडे सैं, दुनिया ने दिखाण जोगे तो रहे कोन्या, किसकी गेल्या नजर मिलावेंगे। चाचा, तू भी इनके घर के सारे भेद ले रहा है। बेशरम सैं कती, मन्ने सारा बेरा सै। एक नंबर का घटिया जात तो यो सरपंच सै। क्यां तै मारो इनके? के सही हो? अपनी जबान नाड़े बंद कर लिए। हट जाइए। यार, घटिया किस्म के आदमी। अरे दुष्ट, मेरा घर पाया था के तने खाण ने? मेरा घर पाया था यो बर्बाद करण ने? और तू के कह सै, हैं? मन्ने बेरा तू किस चीज का बदला ले है? तू मठाधिकारी ना बनाया, उस चीज का बदला ले के? तेरे लक्षण ना थे बनन के। अर तू माता के मंदिर में कवे टूम चोरण की बात करे था ना, वे बात मेरे दोहरा ली थी। जिब कोनी बनाया मन्ने तू अधिकारी। क्यां का मठाधीश? हट जाए के? अपने पाप मत ना लगाओ। पाप हम कोनी लगांदे, तेरे दिमाग में जो फितूर बाड़ रखा है ना इसने, उसका यो हिसाब दे भाई, बता इनका। के करो सो? बता, तेरे मुंह से बता इनका। तो मैंने क्या गलत करया था? सच्चाई यह है, मन्ने अपना बदला लेना था और वो मैं लेण लाग रहा हूँ। हैं? यो तेरा भाई। ए, बाबा के चक्कर में आके चाहे घर उजाड़ लियो। बाबा आपका बसा के घर कोनी करे, थारो बसा देगो के यो? न्यू बूझ तेरे धणी तै, मन्ने इसकी गेला कितनी निभाई और के ना करया मन्ने इसकी खातर। और इसने मठाधीश कौन बना दिया? वो सुखबीर का हितेश। क्यों? क्या उम्र सै उसकी? क्योंकि वो घर उजाड़न न पाया। लायक था और तू नालायक है। मेरे गैली रहण तै तेरे एकले तै मैं सरपंच ना बनना, इस गाम राम ने चुण्या था, जिब सरपंच बण्या था मैं। देख लिया। तेरा हिसाब तो मैं कर दूंगा, और बढ़िया आला, ठीक है? भरी पंचायत में तेरा मुंह काला नहीं करवा दूं। मेरा नाम भी संदीप सरपंच नहीं। तेरी वजह तै मन्ने मेरा राम बरगा भाई की कॉलर पकड़ी है, कॉलर। गुल्लू। संदीप भाई, आज ना रोका, मैं इसमें जी तै मार दूंगा। मर कानून जाएगा। हाथ में लेने की जरूरत कोनी, इस साले कुत्ते के तो पां मैं जेल में आप पिटवा दूंगा। इसकी एकले की गलती ना है। अपने हाथ गंदे ना करो। ना माँ, परिवार तो म्हारा भी इनकी बातां में आ गया था। और इसने म्हारे तै न्यू बताई थी, अक तम इनके भी एक बहू ला रहे थे, 15 दिन राखी और वा भजा दी। उसे चक्कर में मैं तमने आड़े। अरे खुद का दिमाग सै के नहीं, अक औरां का दिमाग तै चाल्या करो तम। ए की तो छोड़, तेरे लो दिमाग की तेरी जगह कोनी हो। हाँ बेटी, जब इतना दिमाग में गंद भरया था तो बैठ के बूझ भी लेती, बात कर लेती म्हारे तै। यो कौन सा तरीका था? अक आंती ठा जेली अर करपट मेली। किस मुंह तै बूझदी माँ, म्हारे तो कान इस तरह भरे गए थे और मैं तो अपने परिवार तै ऊपर होके इस घर में आई थी। हाँ, सारे नाट गए थे अक इसे घर में हम घालण लायक कोना। मैं तो सोच के न्यू आई थी, अक जो गलती तमने करी है ना, इसे घर में रह के सबकी सजा देवांगे हम। उसने बातें इसी इसी म्हारे दिमाग में भर दी थी। अक वो तो छिक के ना, धाप के ना गंदे हैं, उन तै माँ गंदा कोई भी कोनी। अर वो तो नुए बिना ब्याही बहू रखे हैं, 15-20 दिन रख के फिर भेज दे, और थारी छोरी ने मार देंगे, खराब माटी कर देंगे। बस माँ, बस। इब कितना कहेगी, जो गलती हमने करी है, उसका पछतावा है। अर म्हारी छोरी तै किमे ना कहियो, होया सो होया। गलती थारी कोन्या, थारे मन में भी वो पाप भरया गया अर म्हारे मन में भी। जहर भर दिया उसने। जब तै कह्या करैं ना स्याणे माणस, अक तीसरा जब आ जा ना, तो वो घर के पाड़ते वाड़े करवाया करे। उसने म्हारे घर का वो हाल करया है। अर बेटी, ना तो हम इसे आदमी अर ना हमने इसी बात आती। हम जिसे भीतर तै हां ना, इसे बाहर तै हां। हमने साफ कहना और सुखी रहना। मेरे बालक है ना, मन्ने बहुत मुश्किल तै पाले हैं। छोटे छोटा ने छोड़ के मरया था। मन्ने कदे अपने बालकां तै उल्टी शिक्षा ना दी अर ना कदे दूं। इब तो बेरा पाट गया माँ हमने, म्हारी ही गलती है। कोई बात कोनी भाण, टाइम रहता सब कुछ ठीक हो गो। इब भी बेटी बाप का ही है। इब हाथ हूथ जोड़न की टाल कर दो और एक एक कप चाय पी लो। बैठो, बैठ। मैं चाय बना के लाऊं। मैं भी ले। जा तू, बैठ जा। बैठ जा। आ जा बेटी।